शुरू में तो असकट लागिस भैया, लेकिन बाद में बहुत बेहतर लागिस हे पिक्चर हर। रो डारे मैं हा, ओकरे बर चश्मा लग गे। अपन रोवत रहेन बेटा, हाँ, ओला काय कथस? ता नी रोबो गा, रोए वाला पिक्चर में। लेकिन अभी तो हंसत हस। बहुत अच्छा लगा, एक नंबर पिक्चर बना है, एकदम टापाटाप पिक्चर बना है, छत्तीसगढ़ी पिक्चर बना है, हंसी मजाक, रोना, घर परिवार, एकदम टापाटाप पिक्चर। फुहरता तो नहीं लगिस हे? चल जाएगा पिक्चर, एकदम ओके चलेगा पिक्चर। फुहरता वुहरता तो कुछ नहीं लगिस हे? नहीं, एकदम बढ़िया पिक्चर, जहाँ पे जैसा अपने को महसूस करना है वही दिखाया गया है। इस पिक्चर में? पिक्चर में मतलब ये लगिस हे कि हम लोग काखर मदद करना चाहिए, अपन मतलब जो है अपन प्रति दूसरा प्रति समर्पण करे हन, है ना, तो मदद करना चाहिए, अपन आप लोग भुला के दूसरा के। जानथो नहीं सिल्की बोला। लक्षित राम यादव भैया, बहुत दिन में देखे ल मिले, बहुत खुशी लगिस मोला। और मोर फेवरेट हीरोइन है भैया वो। ऐसे फेवरेट हीरोइन। नमस्कार, जोहार, मैं गुलशन देवांगन, वो आप मन देखना शुरू कर चुके हैं सीजी नेटवर्क। संगवारी हो, इस वक्त आप अभी मैं हवों श्याम टॉकीज रायपुर में, और अभी यहाँ पर बहुत सुघर छत्तीसगढ़ी फिल्म लगे है। आप देख सकते हो पोस्टर में, सामने कैमरामैन भाई दिखाए लगे, संगी रे फिल्म लगे, बहुत सुघर फिल्म हवे। निर्देशक जो हवे बाबला बागची जी हवे, और एमा जो है बहुत सुघर अभिनेत्री सिल्की गुहा जी हवे। और अभी हम पिक्चर देख के निकले ना, बहुत अच्छा पिक्चर लगिस हे। देखो, पिक्चर में, फिल्म में का चाहिए रहिथे कि सबसे पहली बात होथे गाना के, और बहुत सारा ऐसे चीज के बात होथे, लेकिन अगर ये फिल्म की बात करबो तो पिक्चर के सबसे मुख्य बात रहिथे कि स्क्रीन प्ले के बारे, स्क्रीन प्ले बहुत सबसे ज्यादा इम्पोर्टेंट रखथे, मायने रखथे। बरसात भी होथे, लेकिन कोशिश करथन हमन बात करे के, इंटरव्यू लेके। और ये पिक्चर के स्क्रीन प्ले बहुत जबरदस्त है, आप मन देखो तो बहुत अच्छा लगही। कैसे लगिस भैया पिक्चर? पिक्चर एक नंबर है, सुपर हिट। का का अच्छा लगिस पिक्चर में? लड़की के रोल ज्यादा अच्छा लगिस। लड़की के रोल, सिल्की गुहा के? हाँ। कैसे लगिस भैया? अच्छा लगिस भैया गाना तो। गाना अच्छा लगिस? हाँ, पिक्चर की स्टोरी कैसे लगिस? एक नंबर स्टोरी। मतलब अब तक बहुत सारा पिक्चर देखे हो, हाँ, ये पिक्चर ये मस्त एकदम रोना आ जाता गाना। का अच्छा लगिस हे? संगी रे गाना। मतलब गाना अच्छा लगिस हे? हाँ, गाना। एक्टिंग वगैरह? एक्टिंग भी अच्छा है, मस्त अच्छा है, एक नंबर लगिस हे गाना पिक्चर। एती भी भैया मन से भी पूछो, कैसे लगिस भैया फिल्म? शुरू में तो असकट लागिस भैया, लेकिन बाद में बहुत बेहतर लागिस हे पिक्चर हर। रो डारे मैं हा, ओकरे बर चश्मा लग गे। मतलब का अच्छा लगिस हे? मुख्य बात का अच्छा लगिस? मुख्य बात ये लगिस हे कि जैसे जो हीरोइन है, वो हीरोइन ला पता नहीं रहा है कि हीरो कौन है, मोर प्रकाश कौन है करके, तेकर सेती ऐसे लगिस हे कि ओकर चक्कर में मैं रो डारे भैया। गाना ये बेहतर लगिस। सबसे अहम पहलू है, बहुत बहुत दिन के बाद देखा था। और एकर संगीत और गीत ये पिक्चर के मेन है। और लड़का लड़की को जो, मतलब बेहतरीन फिल्म है, बेहतरीन है, बेहतरीन, बहुत बेहतरीन। बहुत दिन में वो सिल्की गुहा ल जानथो नहीं, सिल्की गुहा ल? लक्षित राम यादव भैया, बहुत दिन में देखे ल मिले, बहुत खुशी लगिस मोला। और मोर फेवरेट हीरोइन है भैया वो। ऐसे फेवरेट हीरोइन है। दीदी, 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 कहाँ जात हस? कैसे लगिस पिक्चर? भैया, हम लोग से मत। आप नहीं बताओगे? कैसे लगिस यार? कैसे लगिस? अरे यार, लव स्टोरी अच्छा है यार भाई, इसमें अच्छा लगिस पिक्चर? लव स्टोरी मेरे को अच्छा लगी, बहुत अच्छा लगी। हाँ, सब। गाना वाना में? गाना तो अच्छा लगिस। कौन सा गाना अच्छा लगिस? संगी रे वाला। संगी रे वाला गाना अच्छा लगिस हे? आओ, कुछ कुछ मन से बात करथन, आ जाओ भाई। पिक्चर देखे हो दाई? बे ना, बताए में का हो? नहीं देखे हो तुम ना? तो देखे हो तो बता ना, पिक्चर देखे। ले दाई, ते बता तो। देखे? हाँ, बने लागिस हे। बने लागिस हे? का बने लागिस पिक्चर में? बता ना, का? सबे कहानी बने, गाना, लड़की लड़का के, सबके बढ़िया लागिस हे। आजकल जैसे फुहरता टाइप के पिक्चर आथे आजकल, तो वैसे टाइप के नहीं है। नहीं, नहीं, नहीं। बने लागिस हे? ठीक है, हाँ। रोना आ गिस हे? अब्बड़ रोवत रहेन बेटा। हाँ, ओला काय कथस? ता नी रोबो गा, रोए वाला पिक्चर में। लेकिन अभी तो हंसत हस। तो अउ गोठ बात करथन। हाँ भाई, ते बता, कैसे लगिस हो पिक्चर? अच्छा लगिस हे। का अच्छा लगिस पिक्चर में? हीरो हीरोइन मन घलो का अच्छा लगिस। सिल्की गुहा ल जानथस? हाँ। अउ तुमन बताओ दीदी हो, तुमन अब्बड़ हाँसथो लेकिन बताओ नहीं। हाँ, बताओ। बहुत अच्छा लगिस, एक नंबर पिक्चर बना है, एकदम टापाटाप पिक्चर बना है, छत्तीसगढ़ी पिक्चर बना है, हंसी मजाक, रोना, घर परिवार, एकदम टापाटाप पिक्चर बना है। फुहरता तो नहीं लगिस हे? चल जाएगा पिक्चर, एकदम ओके चलेगा पिक्चर। फुहरता वुहरता तो कुछ नहीं लगिस हे? नहीं, एकदम बढ़िया पिक्चर, जहाँ पे जैसा अपने को महसूस करना है वही दिखाया गया है पिक्चर में। मुख्य बात का देखथो पिक्चर में? मुख्य बात देखते हैं कि किसी के दर्द को हम कैसे समझना है, हमको कैसे उसका मदद करना है। ऐसा नहीं कि किसी को बस दिखा के ही मदद करो तो वो मदद होता है। हमारे प्रकाश भाई ने ऐसे, मतलब, जो भी नाम है, मेरे को भी प्रकाश का नाम पता है। प्रकाश शर्मा। प्रदीप, जो भी नाम है भाई का, एकदम बढ़िया रोल करा है, जहाँ पे जैसा उसको एक्शन देना है वही दिया है। धन्यवाद आपका। और कुछ लोग हैं, हमन बात करबो फिल्म के बारे में। एक अच्छा रिस्पॉन्स आत हे। ये दीदी मन ला पूछन, कैसे लगिस दीदी? बहुत अच्छा भैया, बहुत अच्छा लगा। का अच्छा लगिस पिक्चर में? अब उसका डायलॉग भी, हीरो हीरोइन का भी रोल बहुत अच्छा लगा, डांस भी अच्छा लगा, बहुत अच्छा लगा। बात नहीं, दिल में घर कर जथे, जब कोई ठन पिक्चर ला देखथो तो आज थोड़ा ये पिक्चर ह इमोशनली भी टच रहिस हे। इमोशनली था कि लड़का बहुत कुछ सहा लड़की के लिए, बहुत ही कुछ, जैसे उसको मार रहे थे फिर भी नहीं बताया, बहुत कुछ उसके मतलब समर्पण को दिखाता है, बहुत कुछ फीलिंग अच्छा था उसका। जी। आप मन बताओ दीदी, कैसे लगिस पिक्चर? बहुत ही अच्छा, बहुत ही धमाकेदार, बहुत ही पसंद आइस हे। और पूरा स्टोरी पूरा भरे रहिस हे, बहुत ही अच्छा लगिस हे। का अच्छा लगिस पिक्चर में? पिक्चर में मतलब ये लगिस हे कि हमला काखर मदद करना चाहिए, अपन मतलब जो है अपन प्रति दूसरा प्रति समर्पण करे हन, है ना, मतलब मदद करना चाहिए, अपन आप ला भुला के दूसरा के मदद करना चाहिए। गाना वाना मन? गाना मन भी बहुत अच्छा लगिस, जबरदस्त धमाकेदार। एक आध ठो डांस करके देखबो। सिल्की कुहू ल जानथो नहीं? सिल्की कुहू ल नहीं जाना। पान बना दे ठेला वाला गाना सुने हो? हाँ। अटरिया ले खड़े होके करे रहिस। हाँ, हाँ, हाँ। हीरोइन हरे। अच्छा, नहीं, वो हीरोइन ला तो जानत हन, पुराना हरे, लेकिन उतना वो टाइम छोटे छोटे रहे ना, तो उतना ध्यान नहीं रहिस हे, लेकिन आज रियल में देखेन, बहुत अच्छा लगिस। कैसे लगिस जो फिल्म हे? फिल्म बहुत अच्छा बनाए हे, मस्त बढ़िया लगिस हे। और जो सॉन्ग है, वो सॉन्ग भी बहुत अच्छा लगे, संगी रे जो बहुत बढ़िया, शुरू से अच्छा लगिस हे, शुरू से आखिरी तक। मुख्य चीज का अच्छा लगिस, अभी टाइम में ना फुहड़ता बहुत ज्यादा दिखथे फिल्म मन में, और तो ये अभी का मुख्य बात का लगिस हे? अभी ये है कि बताओ, पारिवारिक जैसे फिल्म हवे, परिवार के साथ भी देख सकते हो, और वैसे ऐसे कुछ जेवर बात है कि अपन जीवन में हर किसी के जो बेसहारा है, ओखर बताओ सहयोग करना चाहिए, काबर कि जीवन में ककरो सहयोग करबे तो भगवान सब ला भी सहयोग देथे, तो सहयोग के ज्यादा महत्व है। और गाना कौन सा अच्छा लगिस हे? गाना मोला संगी रे गाना बहुत, ऐसे तो दो तीन गाना ओमन बहुत अच्छा लगिस हवय, लेकिन जो संगी रे जो सॉन्ग हवय, जो शुरू से आखिरी से पब्लिक ला पूरा बांध के रखे रहिस हवय, संगीत बहुत, बहुत। दीदी, फिल्म देखे हो? हाँ। कैसे लगिस हे? अच्छा लगा। और का अच्छा लगिस फिल्म में? आप बताओ दीदी। नहीं। तुम शर्मात हो? नहीं शर्मात हन पिक्चर देख देख के हंसत हो, पिक्चर देख देख के रोत हो। ठीक है, लेकिन पिक्चर बताओ नहीं। ठीक है, ठीक है। का अच्छा लगिस बताओ? स्टोरी ठीक था उसका। स्टोरी ठीक रहिस हे। त अब्बड़ झन दर्शक मन से गोठ बात करे, लेकिन एक